ए बाबा, मेरे तो पूरे परिवार ने थारा ए सहारा है। नू कह्या करें, एक भगत ने है ना, अपने भगवान पर बहुत घणा भरोसा होवै है। अर मैं तो फालतू कुछ ना मांगती, बस इसा कोई काम ना हो मेरे परिवार में जिससे किसे ने दुख पहुंचे। सबकी भलाई में मेरी भलाई है, तो तू इन सबका भला करिए। शर्मिला, ए शर्मिला। हाँ बेबे। तू रसोई में के करण लाग रही है? मैं तो बापू खातर रोटी बनाऊं थी, खेत में पहुंचाणी थी। अर वा महारानी कित सै? वा उड़े होगी, और उसने के काम सै? उसने तो हद मचा दी बेबे, सारा घी ने उस जोत में घोल दे सै वा। आड़े घी ने टोटा हो रहे हैं बेबे, आड़े रोटी चोपड़ने घी कोन्या। चल देखांगे उसके बाबा ने आज के करना है। या तो ठीक कह सै बेबे तू। फिर मेला ठीक किसे ने दिखे तो कोनी बेबे। कहने जमा बेहूदे हो लिए। अर चल आज देखांगे उसने, घर ने बाबू भी कोनी आज। आजा तू मेरे गेल, मैं बताऊं उसने। जय श्री श्याम, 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 जय ए, जय श्री श्याम। बाबा आ गया नीचे धरती पे। जीजी। के जीजी, तने काम धाम कोन्या के किमे? ले तड़के सांझ इसके आगे बैठ जाता हूँ। मैंने सारा काम कर लिया था, फिर नहा धो के जोत लगाई है बेबे। अच्छा, काम कर लिया था तो या रोटी क्यूकर बनाण लाग रही है? बाबू की रोटी ना पहुंची बोले खेत में। वो तो मेरी थोड़ी सी तबीयत खराब है, जै कारण। अर फिर जोत लगाण में भी वार होवे थी, तो मैं चून भे के धर आई थी। अच्छा। रहण दे, तेरे कित्ते ना कोई लागदी, तेरे तो तीसरे दिन का काम हो रहा सै। ए बेबे, तन्ने सिर पर चढ़ा राखी सै या, या छोड़ दे सै, अर वो काम तू लाग जा करण। जीजी, तो फिर के बात होगी? अर घर में जितने आदमी हैं, वे मिल बांट के काम करें, जद्दे काम होया करे। हाँ, तो हम भी नू ए कहां हां, मिल बांट के करें, नू नी दो लागी रह रे, किस मंदिर में तो ची रवे। एक बात बताओ, तम क्यों 24 घंटे बाबा के गैल पड़ी रहा करो? यो तो वो नू कहा करे कि इनने के दियोड़े दिन है और इनने की सेवा ना करांगे तो फिर अपने धोरे सै भी के? ए तू मुंह पाड़ के बैठ जा, मैं देखूंगी तेरा बाबा तेरा पेट भर देगा कि ना भर दे। जीजी, पेट तो यो ही भरे है, बस अपनी समझ का फर्क हो जा है और इंसान ने कर्म करे बिना कोनी सरे। ए देख राखे हैं तेरे कर्म। जीजी, तुमने यो के कर दिया? जो करना था वो कर दिया, और आज के बाद या जोत दिखनी भी नहीं चाहिए मन्ने इस घर में। जीजी, तमने अच्छा लागो चाहे बुरा लागो, जब तक मैं इस घर में हूँ ने, इतने या जोत तो न्यूए जलेगी। देख ले बेबे, इसकी जबान भी चालण लागी, चपर चपर शामी बोलण लागी यार। ये कित्ते जुबान कोन चलावे, मैं नू सोचूं थी क्यों धरे, क्यों धरे, पर ना, पिटे बिना मानना कोनी इसको। सुन दे। फिर हम करेंगे। पहले ना देख सकती तू। जब बाबू आगे जुबान खोल दिया ना, तो देख लिए फिर क्या हालत होगी तेरी। देख ली इसकी जुबान ना खोल दी। चल, देखो बाबू के कह है। हे बाबा, ये नासमझ है, इनने इतना ज्ञान कोनी कि सब किमे करणिया, करवाणिया तू है। तू तो बाबा आरे का सहारा बताया गया है। इनने अपने बालक समझ के माफ कर दिए बाबा। तू बुरा ना मानिए, मेरे परिवार पे सदा अपनी कृपा बनाए राखिए। के कहो थे बाबू? हाँ भाई, के कहूँ था, तमने के बेरा कोनी, के रोला कर रख्या है घर में, हैं? अच्छी बात सै या? किमे नी बाबू, हम तो उए बतलावां थे, के सुन लिया आपने? इसा बहरा कोनी मैं, मने सारा बेरा है। न्यू सोचनी चाहिए तने, तेरी छोटी देवरानी सै, पेट तै है, इसकी मदद करो और तम इसके लिए खसिए लाओ। बाबू, हमने तो किते ना खसिए लाए, और काम तो करना ही पड़ेगा। बेटा, इस बात ने मैं समझूं हूँ, अक काम करना पड़ेगा, फिर काम के ढाल काम होया करे, न्यू कोनी होया करे अक एक माणस के सारा कुणबा गैल पड़ ले। हाँ बाबू, तमने भी हमें दिखा दो सुनाण ने, उसते तो कोई कुछ कहता ना, जब वा सिर पे बैठ गई। बेटा, एक बात बताऊं, किमे दिखे ना जब कहा जाया करे है, न्यू खामखा मैं पागल थोड़ा ही हूँ, वो जो तमने कहूंगा और उसने कोनी कहूंगा, जब उसमें कमी हो तो उसकी भी कही जाएगी। उसते कहो तो रोला ही ना माचे बाबू घर में। तो बेटा रोळा क्यों करो? बड्डी तू, स्याणी तू, समझदार तू, सारा घर की दारमदार तेरे ऊपर, अर तू ए खसी लाओगी तो या बाळक तन्ने देख के न्यू हो जाएगी। देख ले बेबे, सुण ले बाबू की भी, ये भी उन्हें की मेर में है। मेर करे ने की बेबे, वा ए लाडली रह गई, आपां तो न्यू ए सां। भाई, के सुरबर सुरबर करो हो, काम पर ध्यान दिया करो। बाबू, हम तो काम पे ध्यान दे रहे सां, कुछ ना बोलदे, 2 मिनट बोल दे फुसर फुसर, सुण जा आपने ते। ठीक सै बेटा, मैं तो तमने हिसाब सिर की बात कहूँ, मेरी बात ना मानोगे तो यो घर बसा रह जाएगा, और ना तो पाड़ तुआड़े होने नहीं, बाहर कौन लागे हूँ, आगे थारी सलाह सै भाई। ठीक सै बाबू, बैठ जाओ, रोटी ल्यावां। हाँ। रोटी बणाई कोनी है भाई बे? बणा ली बापू। चलो ठीक है, बणा दी तो घाल दो भाई, रोटी खा लेंगे। ठीक सै बाबू। और आगे यो जिक्र नहीं सुणूं भाई मैं, ठीक सै ना? कोन्या करते। हाँ। ले भाई, रोटी तो के खाणी है, घर में आंदे कलेश सुणूं, और टिंगर सैं, ये ध्यान देंदे कोनी, और घर में के हो रहा है। कोई ना, बड़ला तै बात करूंगा आज। वो फिर भी बड्डा है, स्याणा है, किमे समझेगा थोड़ी बहुत। ले तै आड़ै लाग री, मैं तन्नै सारा घर में ढूंढ आया। तमने बेरा कोनी के, घर नै कोनी तो घेर में काम करती ए पाओगी। तो तै क्यां तै लाग री भाभी, और कर ले काम तू। स्याणा, काम तो सब नै करणा पड़ै है, वे एकली कितने काम के लागी रहवेंगी? इब तन्नै बेरा है कि आराम के दिन आ रहे तेरे, ठीक सै, अर किमे उपचुक होगी तो? बेरा है, दोराणी जेठाणियां के बीच रहूं हूँ, सासू कोन्या के ये बात समझ के अर मेरे आगे आगे काम करी जाओगी। दोराणी जेठाणी नू कह्या करै, बराबर का काम लेवै हैं। इसी कुछ बात कोनी। हाँ, सही कहण लाग रहे हो। फिर मैं के नू कहूँ किमे बात है, अर मेरी तो दोनों जेठाणी ऊँ भी बहुत बढ़िया है। तन्नै आपनै जक कोनी पड़ै काम करया बिना, मन्नै बेरा है तेरा। हाँ, सही कहण लाग रहे हो। और? फिर नू बताओ, ठाली पड़े पड़े जी भी क्यूकर लागे? फिर थोड़ा बहुत कर लिया कर हल्का फुल्का काम, वजन का काम ना करया कर। तो फिर झाड़ू ए तो काढूं थी, मैं कौन सी गोबर की हेल ठा री हूँ जो इतनी चिंता कर रही? चल ठीक है, जल्दी जल्दी निपटा दे वो काम और घर नै आ जा, रोटी घाल दे, मन्नै भूख लाग रही है। ठीक सै, मैं थोड़ी सी झाड़ू रह रही है, या काढ आऊँ। चलो आऊँ। चल आ जा तू। हे बाबा, मेरी गैल तो तू कदे ती आच्छा करता आया। अर नू कह्या करै, दोराणी जेठाणी किसी हो, घर आळा बढ़िया होणा चाहिए, उस्से के सहारे तो सारी जिंदगी काटणी हो है। अर मेरे घर आळे में तो कोई भी कमी कोना। हे बाबा, तेरा लाख लाख शुक्र है। मैं तो बड़ी जा क्या हूँ मत। ले बोल, मैं घर ना हूँ, आप ले हर चाल पड़ी, के बात है? तने तो घर ने डटना नहीं, मैं चाल पड़ी तो तने चलदा दिख गया। चालदा कोई आदमी भी बैठा करे हैं, किते जाणा आणा भी पड़्या करे है। फिर लुगाई के मरगी गाम की, मैं भी लुगाई में बैठ के आऊँ सात घड़ी, यो घर मेरे जड़ राख्या के? अरे एक वो भगतणी है थारे। के कर दिया उसने? ले है वो उसके गेली पड़ी रहे है, बता, वो तने के कह है? वा तो किमे ना कहती, मैं 24 घंटे घी के दीवे जला है मैं रे, म्हारी छाती फूक दी उन दिया ने तो। बावली, तू क्यों लाल ताती हो रहा करे? तने नू सोचनी चाहिए, दीवा के ऊपर है ना, ले तू नाराज होगी बैठ जा। तू नू सोच, अपने घर में इसी बहू आ रही है और आपकी पूजा करे सै, तू बता, उसके ऊपर इतराज करके बैठ जा है। हाँ, हाँ, उसके गेल थाम भी लाग जो न। अर न्यू करो, एक बड़ा मंदिर बनवा लो इस ढूंढ में, और काम में के है, बजाए जाइयो घंटे 24 घंटे। घंटे भी भगवान के घर में बाज्या करे सैं। अर बावली, वे न्यू कहा करे ने, अक जिस घर में भगवान का वास, अर उस घर में फिर आवे रास। एक तो पैंडा छुटाया तो एक भगत और आगे टकर गया। एक थोड़ी थी के 24 घंटे श्याम श्याम करण ने। या श्याम आली दिखी जा तन्ने तो बस, वा काम भी करे सै, सारे काम हो घर में। हाँ, हाँ, घणा ही काम करे स्याणा वा तो। श्याम श्याम ते न्यारा कुछ ना दिखता। अर मेरा पैंडा छोड़, मन्ने जाण दे स्यात घड़ी की तोड़ी। तै होली बावली, तने के बेरा इन बातां का? मैं तो बावली ए ठीक सूं, थाम दो हो ल्यो स्याणे इस घर में। वास करणी, करणी उतनी। सारयां ने मैं खारी लागूं। हाँ, ठीक लागूं खारी। घरां की बात बता दे तो दिक्कत आया ए करे। श्याम श्याम बस एक नाम पा रहे ना तो 24 घंटे कितना ही रटवा ल्यो। बावली, या के सोची तन्ने न्यारा होणा? मन्ने बता दे ना बस, मन्ने न्यारा होणा तो होणा है, मैं ना रहूं इस घर में। न्यारा होणा सै? तो किस्ता होगी बावली? किस्ते की छिकली, मैं तेरे परिवार तै, एक तो भीतर पाखंड रचाया बैठी है। ये पाखंड के बावली, वा तो भगवान में आस्था कर रही है। और एक वो तेरा भाई, किमे काम धंधा कोनी किमे, और थम ए मर ग्या आड़ै कमा कमा के। कोई बात ना, फेर काम मैं करूं, वो करे, एक ए बात सै कि सारे करया करें घर में काम, कोई थोड़ा कर ले, कोई घणा कर ले, काम तो वो भी करे सै उसा। मेरै यो ही तो दुख सै। यो दुख सै? बावली, दूसरे के सुख में क्यों दुखी होवै तू? ज्ञान देण नै तो रहण दे, मेरी सुण कान खोल के। तेरी सुणन लाग रह्या, और के गाम के पंडित जी की सुणूं, कितनी देर होगी? बोल। मन्नै न्यारा होणा सै इनतै। या बात तो मैं तड़के की सुणन लाग रह्या हूँ, न्यारा होणा है, होणा है। कै तो वे ही रहेंगे घर में, कै मैं ही रहूंगी। कर ले तेरे बापू नै कट्ठा, माम ही कहूंगा उस तरह बंटवारा होगा इनका। अच्छा, इब घर का बंटवारा भी होगा के? बंटवारा तो होगा ही बे। बंटवारा तो होगा, या तो मन्नै भी देख लिया, सिर कै पट्टी बांध रही थी जिब्बे देख लिया था, बंटवारा तो होगा। वो कह्या करें ना बंधी बुहारी, बंधी बुहारी बरगी होड़ कोनी बावली, सींख सींख खिंडगी ना तो लोग स्वाद लेंगे। और इब तक न्यू कह्या करते कि पवन के छोरे बहुत अच्छे हैं, तीनों इतने इकट्ठे रहे, घर में कीड़ी का एक खुड़का कोनी, और इब तम बेइज्जती कराओगे। कड़े ना बेइज्जती होंदी, सारा देश हो सै न्यारा। दो भाई होवे, न्यारे न्यारे भी होया करें। खूब होया करें न्यारे न्यारे। तो तन्नै सोच ली फिर? हाँ, सोच ली मन्नै। चलो, करांगे बात बापू तै, बाकी मन्नै स्याणी या बात आच्छी को लागी तेरी। तन्नै लागो या ना लागो, मन्नै न्यारा होणा है। भाई, मेरे किमे समझ में कोनी आ रही, सारा कुणबा कट्ठा कर लिया। लेकिन बता। सेठ जी, बताऊंगा मैं के, ये बतावेंगे। बोलो भाई, सेठ जी भी आ रहे हैं। भाई, अपणा हिसाब किताब सै नै, हैं, तो एकला की करवा ले खसम, हैं, कुणबा कट्ठा कर दिया। सेठ जी, अपणा हिसाब किताब तो मैं एकला कर ल्यूं, हिसाब किताब यो कुणबा का करणा सै। क्यों भाई? बोलो भाई, चुप क्यों हो? मेरी सुण ले भाई, अब व्यवहार तेरा मेरा चाल रहा है, बालकां नै के कहूँ भाई, पीसे के बारे में? सेठ जी। बात पीसे आली कोन्या। तो? घर परिवार की बात सै म्हारै। घर परिवार की? हाँ। घर परिवार की। मन्नै दाऊ बता। सेठ जी, के बताऊं, बुढ़ले कह्या करें, वा बणगी, बुहारी की सींक सींक होगी, कहण का मतलब खिंडगी। अब या बात ही की है, ए खसम। ए छोरा, कौन सा लिया होगा? ना ठीक सै। सेठ जी, के लिया होगा, के बोलो हो? बुहारी लिया होगा और के? सेठ जी, आप अपणी दुकान पे घणी सै। सेठ जी, आपनै इस टाइम भी मजाक भावै है। मजाक है? हाँ। मैं समझा कोनी भाई, मजाक क्यूकर है भाई ये? जब्बे तो कहूँ, आप समझे कोनी ना। ये दोनों बालक इस छोरे तै न्यारा होणा चाहवै हैं। हाँ, अच्छा, या बात सै। हाँ, और यो पढ़्या लिख्या जरूर, पर किमे रोजगार तो कोनी बे। रोजगार तो है कि सूत बैठेगा जो बैठेगा। देख पवन, मैं तो एक बात कह सकूं हूँ। तू यो बड्डा सै ना? हाँ, बड्डा सै यो। क्यों भाई, शर्म आवै तन्नै? छोटे छोरे नै न्यारा करण लाग रिया। हैं? शर्म की कौन सी बात है इसमें सेठ जी? कर लो, बात करो इस तै। न्यू कह, शर्म की कौन सी बात सै? अरे लाला जी को जो कह है, गलत कह तन्नै? तेरे बाप की एक बात समझा तै? के? बुहारी नै खिंडगी। यो नू कह सै मेरे न्यारे न्यारे हो, खिंडेगी। खसम है। खिंड तो गई, लेकिन इसमें हम ही के कर सकां तो? तो और दूसरा कौन के करेगा भाई? कौन करेगा भाई? बुहारी में सींक तू, आई बालक खड़ी ये। एकली बुहारी बुहारी कोनी, गेल नै और भी सारे हैं। तू हो जा चुप, मैं बोलूंगी, तेरे पैर ना पड़न देंगे। देख ले सेठ जी, ये भी या बहू बोलेगी, ये छोरा कोनी बोल्या जांदा। हाँ तो बाबू बोलूंगी, बोलण में के बात, मैं ना बोल सकती? और हम तो न्यारे होवांगे, एक बकवा लो चाहे 100 बकवा लो। अरे। अरे के बाबू, तन्नै दिखे इसमें संद के? तैं तो बार बार मन्नै वो करे है बाबू। ना बेटा, मैं समझ गया। सेठ जी, कोनी चाल रहा अपनी। एक बात बताऊं पवन? हाँ, बोलो। इतनी बात थी ना, अब मैं बेहुदा क्यों करे अभी बुलाएगी? मेरी मानने एक भी कोनी इब। अच्छा, पहली बात तो बहू बीच में बोल पड़ी। अब मेरे तकलीफ आड़े हो जैसे। सेठ जी, तकलीफ तो मेरे भी है, फिर इलाज के है? अब भाई, थारे बाप ने तो हम नोई बड़े बड़े करे की। बड़े बड़े तो सेठ जी दुनिया करे है, या भी कोई बात सै? सेठ जी, कोड बड़ी बात कह दी, अक दुनिया करे है, इस बाप ने के न्यारा कर दिया। वाह बेटा वाह, ये दिन सुणन खातर पाले पोसे थे के? अरे एक बार तो तू सोच लेंदा, के बोलण लाग रहा है। तो बाबू, इनने के सारी उम्र का ठेका ठा रख्या सै, वो खुद के पैरां पे क्यों ना खड़ा होता? ए बाबू, एक बात बता, मैं आज लग गया था कि? बाबू, हैं? घर में राड़ बधा रहे हो, ऐसा काम करना चाहिए जिससे घर की राड़ खत्म हुए। अब वो के कैसे है? इस तै छोड़ना। सेठ जी, जो यो बोलै है, इस तै दो चंद देर बाद वो बोलेगा, अर उसनै तो बहू बोलणे कोनी देंदी, के जरूरत सै आड़ै आण की, आपे संभाल लेगी। बाबू, मेरा घर बार तो मन्नै संभालना है, खूब संभाल लूंगी मैं। सेठ जी, देख लो इब, टुकर के करोगे। ए, देखणा के पवन, कै बेटी सैं तेरे? मेरे तीन। तीन? हाँ। ए, तीन भाग कर दे, तीनों ब्याह राखी सै। अच्छा, तीन भाग। न्यू क्यूकर कर दे तीन भाग? और के गलत फैसला दे दिया भाई मन्नै? तीन भाई, तीन भाग हो गए। तेरे कहणे तै ना होए ये तीन भाग। सारी रात रात कमा कमा के ना जिद करया यो हमने। यो तो पढ़्या करता जिद। फिर पढ़्या करता भाई, नौकरी कोनी मिली, हाँ, तो हमने सहारा हो जा रे। हमने कोई सहारा ना दे, हम तो खुद म्हारे सहारे पै सां। भाई, काम तो हमने भी करया है दोनुआं नै, जिसा बण्या करता उसा। अरे, के काम करया है रे तन्ने? दिखे है जिसा करया है। हमने बाहर हांडण तै फुर्सत नहीं, अर इस महारानी नै जोत बत्ती तै फुर्सत नहीं। बाहर कौन से दिन हांड लिया भाभी? जीजी, मैं थारे आगे हाथ जोड़ूं। जोत बत्ती? बाबू की इज्जत नै न्यू माटी में मत रलाओ। किमे तो इज्जत राख दो इनकी। जोत बत्ती? राख हो। जोत बत्ती सेठ जी या सै, अक या बहू थोड़ी आस्था राखे है अपनी। एक बात है, इसमें के बुराई सै? आस्था? हाँ, बाबा श्याम की फोटो ले राखी है। खाटू श्याम की? हाँ। अच्छा। और जोत बत्ती करे, न्यू बता, इसमें बुराई सै किमे? ना भैया, तो बहुत बढ़िया बात है। बहुत ये तो बढ़िया बात है। तेरे में जणा घी घल गया, किमे इसा तावळा कूद के पड़्या है। के बात भाई? धंधा सुन, कलयुग अवतारी सै, अब बाबा के देश जा सै, ठीक कोनी भाई पवन? अब भीड़ देख। ओ बाबा खाण नै ना देता, 24 घंटे ना होया करे, इसका तो 24 घंटे का काम है। बेबे, खाण नै तो सब नै ऊपर आला दे रहा है। अर तन्नै बेरा है, जब मैं छोटी सी थी ना, जब मेरी माँ पूजा करा करती खाटू श्याम की, अर आज मैं भी उसे राह चाल रही हूँ। आए, भगवान में आस्था राखण में किमे बुराई है के? ये तो अपने घर की रीत अपने घरां छोड़ के आवे रे, हम भी तो छोड़ के आ रहे हाँ। माने तो म्हारे भी घरे कुण कुण से भगवान ने है, हम तो ना पूजते। किमे गलत तो सिखा कोनी राख्या? उसने न्यू ना सिखाई के तू काम भी कर लिए उड़ै जाके नै, या तो कुछ काम ना होवे बस। देख, मैं घर का सारा काम कर लूंगी, पर तम है ना, इस राड़ नै और मत बधाओ, इस घर नै बसा बसाया रह जाण दो। बेबे, या तो बध ली, अर हम तो न्यारे होवांगे, चाहे हाथ जोड़ अर चाहे पैर पकड़, थारे के म्हारी पैर कोनी पड़े। ए भाई, कोनी मानने या कोनी मानने? ए भाई, क्यों तू हाथ जोड़े सै, पां पकड़े सै? सेठ। ए, इन्हें के बेरा भाई पवन, जिसके घर में बाबा की फोटो सै और पूजा सै ना, भूत प्रेत के लवै भी कोनी आवै, गाल में कोनी आवै, अर ना खड़ी भूतनी नाचे लोगां के। सेठ जी, इस बात नै ये मानते तो कोनी, अर बहू नै के कह दे, जब ये छोरा बैठा बैठा सुणन लाग रहा। क्यों भाई? ठीक सुणूं सूं मैं, धंधा पिटणी आवै उसनै भूत प्रेत किमे ना दिखे। अच्छा रे। न्यारी कर दे भाई। ये भी ठाली पड़े हैं, मामा है। बापू, कोई बात कोनी, ये जिस बड़ राजी है, तम उस बड़ कर दो, तम इस घर में बड़े हो। सुन ले भाई। लोगे ना, वो हमने मंजूर है। ए, पवन है, अब वो काम कोनी करदी के? सेठ जी, काम तो सारा या बहू ए करे है, फिर राड़ का कोई बहाना तो चाहिए, न्यू बिना राड़ तो कोनी जगे घर में। राड़ करणा हमें के बंदूक चलावां बापू? भाई, मन्ने बेरा पट गया, बंदूक ताम कोनी चलाओ, बंदूक चलाओ या बहू। एक काम करो, तम थारा फैसला बता दो। ए बाबू, इतनी पक्ष क्यों ले इनकी? इनकी बात जामोड़ा कोनी भाई। जामोड़ा सै सेठ जी, इसका काल की बात याद सै के? आज भाभी 100 रुपये दे दे, भाभी 50 रुपये दे दे, ये न्यू हो गया क्या ओड जोड़? ओ भाई, तमने सब मैं भी थारा बालक ए बरगा हूँ भाई। म्हारा बालकां बराबर होंदा ना तो सारा काम धंधा करवाओ रे। हाँ, फैसला बता भाई, तू बता दे। तू बताए। थारा फैसला बता दो भाई। फैसला हो रहा बाबू, ओ नोरा पड़ा है, ओड़ै गेर दो उनके गुदड़े, ओड़ै कर लेंगे धोक पूज जितनी करनी सै। डांगर कड़े बांधांगे, हमने कोनी बेरा, इसका ठेका कोनी ले रखा। रे तेरा जुल्म हो जे रे तेरा कसाई। बाबू, अरे नोरे में इस बहू ने बैठावां, उड़े भी न्यू कह डांगर कड़े बांधांगे। तो वा खुडी एक और पड़ी, परे नै कोनी चल्या जागा? हाँ, दो सै भाई, ये डांगर आली इन्ने दे दे, बढ़िया आली, और एक और सै वो टूटण दी, वो इन्ने दे दे। सेठ जी, किसी बात करा, गाम तै बाहर ना काढ दूं इन बालकां ने। तो बाबा बनवा देगा इनका घर है। सारा दिन ऊपर तू आके बैठी रहो है। हाँ, इब का बात है जी। बाबा बणवा देगा आप ही। बोल, या कोई बात सै? भाई सुन ले भाई साधु। बता के। मेरे तो या बात भाई कोनी भई पवन। कोई फैसला है यार? घर ए मकान इन्ने ले लिया, छोरे ने काढ लो सो। तुम्हारी कमाई का है, लेवांगे। सारा सब किमे सेठ जी सिर ऊपर का जा सै म्हारा, जिद बणे सै ये। बाबू, तुम घर में भाड़ मत करो। बस इस घर में मेरी एक चीज है, मन्ने वा वाली आण दो, बाकी मन्ने इनका किमे कोनी चाहिए। वाह बेटी, लिया। के लिया है? उसने हम देखांगे के लिया हुआ है। डट जा भाई। ठीक सै बाबू, तू बोलण तो दे। लिया बेटा। अरे डट भी जाया करो, या बहू बोली है। अर सेठ जी, यो बड़ना छोरा साधु उस बहू की इज्जत करया करता, मगर इन बहुआं ने सिखा सिखा के अपना बळ कर लिया यो। बाबू, तू एक बात बता, ये ब्याह तो मेरे गेली राखी आ, तो मैं दूसरे किसकी मानूं? हाँ, ठीक है, इसकी मानेगा भाई। तो किसकी, इस्से की मानूंगा। हाँ, मान भाई, मान। जितने म्हारा घर बसेगा। ठीक सै। सेठ जी, देख। खाटू श्याम बाबा की फोटो सै। या चीज भी नहीं दिखी। अब बेटा। देख लो, या के कीमती चीज ले जाण लाग रही है, देख लो। झाड़ा ले ले इस मूर्ति का, अक इसमें लको तो ना रख्या किमे। तौली लिकड़ी इसने लेकर, मर तो दुखी इस बात का था। कि यो बाबा हमेशा मेरे साथ रहवे, न्यू कह्या करे, हारे का सहारा है बाबू यो, सब हारोड़ा ने सहारा यो है देवे है। तो जब तक यो म्हारे साथ है ना, इतने कोई किमे कोनी बिगाड़ सकता। तू ये ड्रामे करण ने तो रहण दे, तो तावली कर दिया। अर किमे और गुदड़ गाबा रह रहा हो ना, अपना वो और ठा ले। ठीक है बाबू। ये और ये ठीक है, जाओ भाई। ठीक है बड़े भाई। सेठ जी, देख लिया। आजकल ये न्याव हैं। कोनी, कौन? न्याव। कालजा डटिया कोनी भाई। सेठ जी, न्याव और बात तो आज रहे है कोनी, देख लिया होगा। ये तो कालजा में ठंड पड़ जाएगी। तू ठंड ना छोड़ बाबू, अगर तन्ने जाणा है ना तो ईसा लोगण ला रहे होंगे तो बेशक तू भी जा सके, ठीक सै। अरे शर्म आई थोड़ी बहुत? क्यों शर्म न, मन्ने कौन सा गलत काम कर रखा? अरे तन्ने 1 मिनट में कह दिया, बोला बाबू तन्ने भी जाणा हो तो तू जा। तो बाबू किमे ज्यादा है तो मेर करे है। ये न्यू देख ले भई, मैं उरे घर ना रहूं तो म्हारे कानी वो होगा, तू उड़े न्यू रह जिद का गेल न जाण ने। ठीक कहूं मैं? कौन? और की धक्के मार के काढे? अगले ने कह दी स्पष्ट। छोरे रोंदे गए, बहू रोंदी गई है, और के कहूगा भाई वो? हाँ सेठ जी, छोरा भी ठीक कह है, अगर तन्ने जाणा है तो चल्या जा। एक बात बताऊं, रह के राजी मैं कोनी इस घर में, फिर के करूं? मेरा परिवार है, वो कहा करे ना, अक औलाद कुपात्र हो जाया करे, माँ बाप का कोनी होया जा। पवन भाई, बाहर तेरी इज्जत घणी है, घर में तो तेरी कोई तोल बरगी, ठीक है? अर वो आगली सुण ले, छोरे ने संभालता रहिए। अर रात पे आगे अपना तेरा मिलण है ना, किते राह में ही होगा, या दुकान पे होगा, या मेरे घर ना होगा। तेरे घर का पाणी भी नहीं पीऊँ भाई मैं तो कदे। अर सुण ले रे छोरा, तन्ने भी कहूँ सूं। के कहे सै मन्ने? ठीक कहूँ सूं। अरे, तीन पीढ़ी का सीर था तेरे घर गिल्ली। और आज तेरी देहली उलाणी जमे। आज तो पवन, मैं खड़ा कट जाऊं। मेरा जी लिकड़ जा मेरा। सेठ जी, बोल। किसने कह है? इनके ये बात कानां पर को जाए, इनने कोई मतलब कोनी। गाम रुक्का था तारा। इस बात का इसने कोई मतलब कोनी कि तेरे बाप की इज्जत के है, तेरे बाप की के मान मर्यादा है, तेरा बाप पगड़ी बंधे हांडे है, इस पगड़ी की इज्जत कोनी। अरे इज्जत तो अगर परिवार तै, औलाद तै, न्यू इज्जत कोनी होंदी से। खिंडली, ए, छोरा कोनी मारे, ठीक। ना थारे सब किमे है, किमे है तो कोनी मेरे। बापू, ये मगरमच्छ के आंसू ना दिखावे, ठीक है? आजा मंजीता, इब तो अभी आड़े रहना है। बैठ जा, आड़े संगवाना पड़ेगा, यो आड़े रहना पड़ेगा। बाबा, मैं तो जुकर उन्नै काढ़े नै, वो तेरे भरोसे पै लिकड़ कै आगी। हमनै तो बस तेरा ही सहारा है, अर मैं तो नू चाहूँ कि तू मेरे घर परिवार नै भी हमेशा खुश राखिए, उनके ऊपर कदे कोई आँच ना आण दिए बाबा, उनके सारे दुख हमनै दे दिए। मंजीता, तेरा किसा दिल है? उननै अपणे तै घर तै बेघर कर दिए, फिर भी तू उनके बारे में इतना सोचण लाग रही है। श्याणा, नू कह्या करैं, जब म्हारे पै किसे का भला ना होवै ना, तो किसे का बुरा भी ना करणा चाहिए। अर मैं तो नूए चाहूँ कि बाबा सबका भला करै, इससे में अपणी भलाई है। फिर उननै तो कर दिया अपणे गेल बुरा। तम एक बात बताओ, जो उननै करया, उनके गेल जै उसा ए करांगे, तो अपणे में अर उनमें के फर्क रह जागा? अर मैं तो नू सोचूं, दोनों भाई बड्डे थे मेरे तै, एक बार भी उननै न्यू कोनी सोची, यो छोटा भाई थारा कड़ै जावैगा, के करैगा? कोई बात कोनी श्याणा, जिसका कोई ना होता ना, उसके गेल भगवान खड़ा होवै। अर जब तै यो साथ है, तम क्यों हिम्मत हारो हो? बेरा है, कोई बात कोनी, यो तो दे दिया, इसमें रह के अपणा गुजारा कर लेंगे बस। पर मैं थारे तै नू चाहूँ कि तम कदे भगवान में आस्था मत टूटण दियो अपणी, सदा आस्था बणाए राखियो। आज तो मेरा भी कति विश्वास टूट लिया बाबा पर तै। अगर बाबा होंदा तो अपणे गेल यो काम थोड़ी न बणदा। थम नू ना बोलो, बाबा साथ है। अर नू कह्या करैं कि बाबा सबकी परीक्षा लेवै है। अगर टेम पड़े पै यो अपणे भगत नै ना आजमावैगा, तो फिर म्हारी परीक्षा और कौण लेवैगा? नू सोच लो कि ये बुरे दिन है ना, बाबा इनने में म्हारी परीक्षा ले रहा है, तो हमनै नू हिम्मत कोना हारणी। तो आपां किसे का के बुरा करया था जो इतनी कठिन परीक्षा लेण लाग रहा बाबा अपणी? श्याणा, के बेरा किस जन्म की सजा दे रहा है, या बात तो ऊपर आला ही जाणै। यो अपणे हाथ में कोनी श्याणा। अर देख, इब तो है ना, इससे में रहण का जुगाड़ करणा है। पर तम चिंता ना करो, जब तै बाबा अपणे साथ है ना, तो या झोपड़ी भी अपणी खातर महल बरगी है। यो कदे कोई कठिनाई ना आण दे। कठिनाई आ रही श्याणी, इस तै फालतू और के आवेगी? श्याणा, बुरा टेम समझ के झेल लो इसनै, कि इतनी भी हिम्मत कोन रह रही थारे में। अर नू कह्या करैं, जिसकी पत्नी गैल खड़ी हो, वो आदमी तो हर मुसीबत तै लड़ जावै है। तो मैं तो हिम्मत ना हार रही, फिर भी तम नू माड़ा मन राखोगे के? अरे, मैं तो तेरे कानी ए देख के टूट रहा हूँ। देखो, इस बुरे टेम में मैं थारी हिम्मत बणूंगी, तम मेरी हिम्मत बणो। अर चालो, इसनै संगवावांगे। आजा, खड़ी हो जा। तो बाबा का आसन लगाणा पड़ेगा, जुगाड़ करणा पड़ेगा, आड़े किमे न किमे। नू सुणी सै, गाम में पूरा रुक्का पड़, अच्छा, या बणाई सै। ये भी मकान तो, ए मकान की कोठी काट दिया तो। ये बाबा की मेहर सै। के था, झोपड़ी में बिठा के गए थे। जाके आऊंगा आज तो। ओहो, आज तो सेठ जी आण लाग रहे हैं। सुणो के? हाँ। देखो ने, सेठ जी आगे, बुला लो। आ जाओ सेठ जी, आ जाओ। आ जाओ। अरे क्या आज ये बस लिकड़ूं था बुढ़। अच्छा। मगर ले जाके आऊंगा भाई। जिम्मे रे भाई। ठीक करया फिर, आगे तो। मन्नै देखण दे भाई पहली। देख ल्यो, ढंग तै देख ल्यो। भीतर बैठ। मंजिल होगी, हैं? आ जाओ, भीतर ना बैठ जाओ, अच्छा, बात बतलाओ। भीतर बैठ, आ जाओ। मैं चाय बना लूं। हाँ। ना, चाय ना बनी भाई, रुक जा। आ जाओ सेठ जी। आ जाएगी कली, मन्ने देख लेने दे खसम। बैठ जाओ तो आराम से देख ल्यो, थारा ही घर है। महंगोड़ा पत्थर लाया सै भाई। हैं? ये महंगोड़ी टुकड़ी, ये तो खसम। आ भाई। हाँ सेठ। नू बता, झोपड़ी में भेजे थे तम, या बनी कुकर सै भाई कोठी? हम तो के कोठी बनानी है सेठ जी, थारे बरगियां की ये देन है या तो। चाले। चाल आई भाई। हाँ। नाटूं था मैं। अब फिर भाई, लायक बहू सै, चा पिया बिना कड़ै जाने देती। पहली बार आया सूं। घर ना आयोड़े नै चा पाणी को तो बूझण का फर्ज बणे है सेठ जी। यो तो चमत्कार ही हुआ सै भाई। हाँ ताऊ जी, नुए लगा लो कि यो थारा आशीर्वाद अर बाबा खाटू श्याम का चमत्कार है। उनकी दया तै थारे बेटे ने बढ़िया तो नौकरी मिल गई अर आज के दिन सुथरा काम चाल रहा है। नौकरी के मिली भाई अपने? बैंक में लाग रहे सेठ। बैंक में? हाँ। ले बोल भाई, इतना बड़ा चमत्कार और के होगा भाई? भाई सही कही थी रे, तने तो के बताऊं, बहू ने बेरा सै। बोल्या हारे का सहारा और बोल्या खाटू श्याम हमारा। या तो है। देख लियो चमत्कार भाई मन्ने, मेरी आंख्यां तै देखूं सूं। अरे केड़े बिठाए थे? बाप तो बेचारा घणा ए रोया था भाई तेरे खातर। अरे भी रोवे सै, उरे आण खातर भी तरसे सै, आण कोनी दे दुश्मन। अब बीमार पड़े सारे, बुरा हाल हो रहा है उनका तो। ठीक हूँ भाई, धर जा पाछे तने, तम पूरा आण दियो और उनका गेल तो उल्टी लागण दियो भाई। दवाई पे दवाई चल रही सै एक की तो। दवाई पे दवाई ताऊ जी? भाई बुढ़ली को तो शुगर बता दी डॉक्टर ने, दवाई ना चलेंगी तो और के चलेंगी। और छोटना, वो भाई गालियां पड़िया रहे सै, ए पी, तमने तो आने दियो और उनकी उल्टी लागण दियो भाई। अरे तेरे बाबू का संभाला के? भाई उरा आण खातर ने, आण कोनी दिया पहले तो बहुआं ने। और पाछे रो रो के बुरा हाल हो रहा है, उरा आण कोनी दे। अरे इसी खरा माटी हो रही सै भाई, ले सही मेरे के पूछे भाई। जमा बुरा हाल हो रहा भाई, बुरा लगा तो। थम मेरी बात सुनो, आज झूठे का जान के ठा कर दो, बाबू ने संभालांगे पहले। संभालांगे कोनी, बाबू ने उरे लेके आवांगे अभी। श्याम, बाबू ने तो उरे ले आओगे, फिर वे एकले के करेंगे? वे भी तो अपने को पड़न दे, खरा माटी करके काटी थी तम, उनका नहीं नानो बताऊं। ना, ना ताऊ जी, न्यू कहा करे, अपना मारे और छां में गेरे, तो वे म्हारे अपने हैं। जो उनने करा, म्हारे अच्छे खातर करा, अर उनने यो करा, जब तो आज ये इस मुकाम पे खड़े हो गए, ना तो के बेरा नौकरी मिले, ना मिले। ना भाई, उनकी ओर तो दया बढ़िया कोनी लागी मन्ने। नौकरी भाई, मालिक ने दी, भगवान ने दी है, बाबा खाटू श्याम ने दी सै। उनके ओर के थारी खरा माटी करनी थी उनने तो। सेठ जी। बेटा, हाँ, के जिसा बाबा श्याम ने म्हारे ऊपर चमत्कार दिखाया ने, इसा वे सब पै दिखाओ। अर चाल श्याम, अपने परिवार ने संभालांगे पहला। और काम बाद में ही करांगे, पहले उनने ही संभालांगे, चाल। देख पवन, की ढाल रहा करदा, एक राजा की ढाल। और आज अपने घर में टूक ढेर होया बैठा है, कोई न्यू बूझणिया कोनी। बाबू, तन्ने भूख सै ना सै, इसी जिंदगी। भगवान, तेरे आगे हाथ जोड़ूं, ठा ले मन्ने, मैं कोनी जीना चाहता, छक लिया मैं। हाँ, चल भाई। भाई राम, रुक जा, रोक ले सै, के करूं? वाह, बात पता है। अरे सुनी भाई, मैं घर ने नहीं जाऊंगा भाई। घर ने क्यों कोनी जाओ? तम लिकड़े ना, उदन मैं लिकड़ लिया था घर ते। थारे बिना मैं जाके के करूंगा सेठ उड़े? मैं बारणा के खड़े रहूंगा। बारणा आगे खड़े के अच्छे लागोगे? लाग रहे हैं आज। तुम म्हारी गैल भी ना चालोगे? बेटा, मैं न्यू कोनी जा। मेरे पे उदन है ना, वो देख्या कोनी गया। और उस दिन मैं नू कह गया था, तेरे घर ने पादेल कोन भरूं मैं। कोई बात कोन सेठ जी। कोई बात ना, तुम म्हारे कहे ते चाल पड़ो। ले बेटा, तै कह ना, तो चालूं सूं भाई। अर ना, मन्ने उस घर का नू का पाणी हराम कर दिया था मन्ने तो। अच्छा। अरे, इस कारण जाऊं, बहू के कारण चालूं सूं। थारा ए घर सै वो भी। चलो। छोरे की बहू है, वा बीमार होगी, बेरा कोनी मरेगी कि जीवेगी, समझ में कोनी आंदी, करूं तो करूं के। बाबू। पवन। राम राम। अमित। हाँ बाबू। तो हमें मैं ले आया सूं भाई। नू क्यां करो बाबू? बाबू। तू तो बाबू ने एकला छोड़ के चले गया। मैं कित्ते कोन गया बाबू, तामने छोड़ के, थारे धोरे हूँ मैं। पवन, है ना, छोरा आया सै मिलण, ठीक है। अर लेण आया सै, ये सच नहीं बताऊंगी। सेठ जी। मेरा दुख देख्या कोनी गया भाई तेरा। किसी बात करो हो, मैं क्यूकर चला जाऊंगा? घरां चाल के देखो। मन्ने बताई थी, कही थी भाई सारी, बहू आण कोन देंदी भाई, बाबू आ ले उड़ै ही। वा कौन रोकणी है सेठ जी, मैं लेके जाऊंगा, मैं आया हूँ ना, तो मैं लेके भी जाऊंगा। लाग रहे हो, यो सारा परिवार अपना है, यो सारा परिवार संभालना है। बेटा, या बात मैं समझाणा चाहूँ था सारे परिवार ने, मेरी एक नहीं सुनी। आज भी यो घर ने बिखरण लाग रहा, संभाल लो, संभाल सको तो। बाबू, फिर नू क्यों तै करण लाग रहे हो? बेटा, और के करूँ मैं, मेरे समझ में कोनी आंदी। बड़ा जरूर हूँ, मगर इस घर का फैसला नहीं करूँ। पवन, हिम्मत कर, चल, चल, बहू को डटिया कोन गया, या नू बोली, मैं तो जाऊंगी, मिल के आऊंगी और मैं संभालूंगी। बोल, कोन मानी? अरे भाई, कौन? आज बेटा, चल, चलो, चलो, भीतर चलो, आ जाओ। हिम्मत कर, शाबाश। चल। देखिया, या हो सै औलाद तो, टप देसी घर संभाल लिया की। क्यां की उठ ले, क्यां ने जी कर सै के? क्यां ने जी ना करता। मेरा तो जी न्यू करता कि मैं खाण पीण ने ल्या दूं और। क्यां का ल्या दोगे? कोई अठन्नी सै गोज में? बात तो वा ए तो सै। अठन्नी ना पाई, गोज में के 1 रुपया कोनी। दवाइयां के पूरे पटने औखे हो रहे हैं। करूं तो करूं भी के मैं, बता सै। ना तो मेरा तो जी घणा ए करे है, सोचूं जूस ल्या दूं कि इसने खाण पीण ने ल्या दूं। ना स्याणा, कुछ ना ल्याणा। अमित, हाथ पकड़ ले बेटा। नहीं भाई, हम भी म्हारी आज सौगन तोड़ां सां, हम बहू बीमार के कारण। जीजी, के हो गया थारे? बेबे, बोले ने। तू मेरे देख के मुंह क्यों फेरे है? ए, बोल ले बेबे तू। बोलण जोगी हूँ तो कोनी, किस मुंह तै बोलूं तन्नै? क्यों बेबे, क्यों कोनी बोलण जोगी? हम तो थारे तै छोटे हां, तू एक बार याद करके तो देखती। तेरे तै पहला खड़ी पाती मैं उरे, पर तन्ने तो बताना भी जरूरी ना समझा एक बार कि तुम किस हाल में रहो हो, के करो हो। के याद करूं, याद करण आले काम तो ना करे हमने। म्हारे आगे तो तमने भी कोना बताई। थारा तो बेटा था यो, तम तो एक बार जा सको थे। हाँ बेटा, ठीक है, मेरा बेटा था ना। बेटे ये भी तो थे, इनने के करया था? अर क्यूकर बता ना था हमने? वो दिन आज भी है याद मेरे, न्यू करूं तो धक्के मारे थे, के कहा था? याद करो। कहा था बाबू, मन्ने बेरा इस बात का, लेकिन मैं भी मजबूर था बाबू, न्यू ना पड़ो तो खाई, न्यू ना पड़ो तो जहर, मैं करूं के? वाह बेटा वाह, आज अपनी मजबूरी बता दी। उस दिन ये बालक ही मजबूर थे, इस घर तै रोंदे लिकड़े थे। एक बार भी कोन सोची, अक कित जांगे, के खाओगे, क्यों, के बात? कौन? बावली बात करे सै। ये ताने पाछे दे ली, बहू ने संभालना है इसे, संभाल ले एक बार। ताऊ जी, गलती तो म्हारी है सारी, हमने रिश्ता की कदर ना करी। कोई बात नहीं, गलती तो इंसानां पे ही होया करे। ना बेबे, नी, गलती भी हिसाब की होया करे, इतनी ही नी। एक बात बताओ, तम म्हारे तै बड्डे थे और माँ बाप अपने बालकां ने किमे ना कह दे के, तो तम म्हारे माँ बाप बराबर हो। तो सीख लो किमे इन बालकां तै, जो थोड़ी बहुत अकल हो तो। ठीक भाई। माफ कर दे बेबे, हमने गलती होगी, जो तमने घर तै बाहर काढ दिए। तम मन्ने गलती मांग के नू शर्मिंदा ना करो, अर माफ करण का काम तो बड्डा का हो है, हम तो थारे तै फिर भी छोटे हाँ। देख लो, थारी सोच में और इनकी सोच में कितना फर्क सै। थोड़ी बहुत शर्म आवे है के? संभाल ले भाई, गाल में पड़े तो ये तो। वाह भाई वाह, बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। मैंने को न्याल हो गया, मैं तो इस ढाल की औलाद पाके। हैं? रुक बाबू, रुक। हाँ, तो और क्या करा? ना, मैं तो रुक रहा हूँ, मैं तो रुक रहा हूँ बेटा। ये सारा परिवार इकट्ठा? सारा परिवार इकट्ठा? के बात? आज भी तेरे या बात हजम कोनी होई के? अब सारा परिवार इकट्ठा है यो। मेरी बात सुन, देख, यो परिवार इकट्ठा तन्ने आज भी अच्छा को लग्या के? एक लुगाई का मोह में आके ने अर सारा घर के तिनके तिनके बखेर दिए। रुक बाबू रुक, लुगाई के मोह में? मेरी तो औकात के लुगाई के मोह में, भगवान इंद्र आ रह्या। और फिर मेरी तो औकात भी क्या है, वो कह्या करे ना, नगीने घड़ के बना दी जड़ कै लोगो जात लुगाई की। और तम इन्ने मुट्ठी में बंद कर ले इसी औकात लुगाई की। बाबू, किसी बात करे तू? ओ ताऊ, ठीक सै भाई, मैं तो मेरो काम करूँ, चलूंगा तो ठीक सै, संभाल लिए ताला। जा भाई जा, तो हम आप ठीक सै भाई ताऊ, हैं? ओके। ठीक सै। ओ ने, देख, दारू में भरया ने उतना डायलॉग में की बढ़िया बात बताई, बोल्या के औकात लुगाई की। सेठ जी, हैं? के काम आए डायलॉग, हैं? हाँ बाबू, बाबू मानू हूँ, काम कोनी आए। मैं लुगाई के मोह में इतना पागल हो गया था, अब मैंने बहका दिया था। पर बाबू, आज मैं नहीं सुनूंगा। तूने मेरा घर पाड़ दिया। अरे मारे ना, ना। आज नहीं। आज ना रोके सेठ जी। नवीन बेटा, मन्ने तेरे तै या शिक्षा कोनी दी के लुगाई के ऊपर हाथ ठावेगा। मन्ने या भी कह रखी है, अगर लुगाई का मार दी, इसा भीत का मार दिया, मारया कोनी करे बेटा। मजबूर मत करे मन्ने। आ सुन रे। बोल। ये पीनी प्यानी छोड़ी। सुन, वो भाई आ गया। अरे भाई, तेरी बोड़ी आएगी। बस ये आ गया तो मन्ने चाहिए है कि इस समय के मतलब। अरे ये आ ले। अरे ये पां पकड़ के माफी मांग ली। बड़के, गलती होगी मेरी। बड़े भाई, मैं फिर भी हाथ जोड़ के कहूँ तमने, तम मेरे तै माफी ना मांगो, आखिर न तम बड़े हो म्हारे तै। भाई, हमने काम इसे कर रखे हैं, ये यहाँ करो, तम ही संभाल लो इसको, ठीक? हाँ देवर। तम आगे ना। ठीक कहा थारे भाई, गलती तो म्हारी ए थी, तो माफी तो हमें मांगांगे। ना भाभी, हाथ ना जोड़ो। शर्मिंदा ना करो हमें। माफ कर दे हमने। जीजी, मन्ने तो तम माफ कर राखे हो, अर कती चिंता ना करो। इब तम नू बताओ, मेरे साथ खाटू श्याम चालोगे ना, तम ठीक हो जाओगे कती। देख ले बेटा, या बहू कितनी समझदार सै। बाबू, इनने भगवान का निरादर करया है, तो वे भी तो मना के आणे जरूरी है ना। ठीक कह बेबे तू। अरे हम सारा कुणबा चालांगे। ओड़े जाके गलती की माफी मिलेगी। हम भी चालांगे खाटू बाबा। जरूर जाओ बेटा। और वो कह्या करन है, करके खा ले, लेके दे दे, उसतै कौन जबर हो सै। और नुगरा माणस आंख बदल ज्या, समझदार की बर हो सै। हाँ बेटा, या बात तो ठीक है। फिर इनको समझ आ तो कोनी, समझ ले घर बसाया रह जा। हाँ बाबू, समझ गए, आगे कोई गलती ना होवे इसी। कौन? सारे तो खाटू श्याम जाण की हाँ होगी। हाँ, अर गेली ले चालियो मन्ने भी। बिल्कुल सेठ जी, बिल्कुल ले चालांगे। ना ले चलो, टाल कर दियो भाई। ना, ना। अरे एक काम करिए। हाँ। अब भारी ले आइए दुकान में तै। सेठ जी, भारी की जरूरत कोनी, मेरी भारी तो या है, सारी बंधी रहेगी न्यू की न्यू। और बाबू। बोलो जय बाबे खाटू श्याम की। सारे के सहारे की। जय हो। जय। और बाबू, सारे चलां खाटू श्याम। वो कह्या करै ना, नगदा नगदी दामां में के टोटा हो सै, और रोज काम नहीं बण्या करै, कोई मौका हो सै।